माणिक महाराज खूब काई आज वात के लागे। वो जेन समझगी, जेन समझगी, जेन समझी कोनी, जको समझी कोनी भी। कतरी आज वात के लागे। एक राम दशरथ का बेटा। दूसरा राम। हाँ, जगत पसारा। तीसरा राम। घट घट में भरा। अन चौथा राम। सबसे न्यारा। सेती न्यारोच के लागो, अन ऊच सेर घटेर माई बेटो बाटो, खाली काम उंदरू वेगळे वेगळे छ। हा। एकलोच राम छ। एकी जागे भजन छ ज्ञानू। सत्य नाम से जग भाको, मूल नाम गुप्त राखो, वोन गुप्त के दिने। हा। ऊज राम भेन काई, ऊज नाम भेन काई। हा, मूल नाम गुप्त राखो, अन सत्य नाम से जग भाको। मूल नामेरो भेद न अपारा, खोजत हिंडे नर संसारा। आपण वो वाटेन गे कोनी। आणि सारात खूप आच वात वेगी, आचे भजन वेगे। कर्मेर वात के लागे, करम प्रताप से तरंग नचावत, करम छत्रपति होय। करम कहा कपूतो, करम करे सो करता नहीं कोय। ज्ञानू, हा। एक दन कर्म छत्रपती सरीको वच भेन काई। शाबास। एक दन कपूत वच। हाव। हाव। जब उठी रावण की सोने की लंका खाक हुई, आप बड़ाई क्या करूं मूर्ख, करम करे सो करता नहीं कोई। शाबास। जे संचितेर माई छ, उ कनाई चुकेवाळ छेनी। खूप काई आचे हमार भजन्या हुशार हुये, हुशार छ। का हुशार मानो म वंदुन? देव पायाशी गेलो। माझा मीच देह झालो। हानू के लागे हो, कतरी खास वात के लागे। हा। म वेळ लेवाळो छेनी, पण जरसेक वात केवाळो छू। शेरा रोचू नी म। हा, नाम कोण रकाडो, शेरा रोचू। हा। देव पायाशी गेलो। अन माझा मीच देह झालो। माझा मीच देव झालो। देव पायाशी गेलो, माझा मीच देव झालो। तुका म्हणे जिता मेलो, चौघाच्या खांदी गेलो, अन चौघास पुरून आलो। आपण वो वाटेन गे कोनी। ठीक, आपण गे कोनी, जावा कोनी, हम आबेलू केनी जाय दिने कोनी। धन्यवाद मानूच हमार। धन्यवाद। आजेरो कार्यक्रम बडो सुंदर ठिकाणे प्रिया कार्यक्रम वेगो आणि ये ठिकाणे प्रिया हमार हरिभक्त परायण माणिक महाराज कुंभीकर, वसोच हरिभक्त परायण उज्ज्वलाताई बेलुरेकर आणि हमार हरिभक्त परायण अनिल महाराज उमरीकर, हा, उमरीकर, वसेच हमार इतेर नगर निवासी सुंदर अशा प्रकारे ठिकाणे प्रिया नियोजन, हमार मुरली महाराज, हमार सुदाम महाराज, हमार मदन महाराज, वसेच हमार ये तांडे माईर नायक कारभारी, तंटामुक्ती अध्यक्ष, बडो सुंदर अशा प्रकारे नियोजन छ। आणि हमारा यूट्यूब वाळो, हमारा कबड्डी मित्र प्रेम यूट्यूब ईसापुर तांडा बडो सुंदर हमार समाजेम सहकार्य करेच। आचे विचार मांडलो आणि समाजेर विचार मांडन तळे यात्रा बोलताना मारे कार्यक्रम सुरुवात करू, सुरुवात। सतगुरु जलमेना आयो रे जंगलेमा, जंगलेमा, गोरस रायो रा। मोती वाळो जलमेना आयो रे ए मोती वाळो जलमेना आयो जंगले, ए गोरा वाळो जलमेना आयो जंगा। सतगुरु जलमेना आयो रे जंगा। अली। ओ, सेवा भाया जलमेन आयो रे जंगलेमा, जंगलेमा ढोर चरायो। हा। सेवा भाया 11 वर्षेर माई जंगलेर माई ढोर चरायो। आणि तार पावले ताप देनताणी, हा। मार जो बंजारा समाज छ, तार वाटेन जावाळ छ, मार्ग दावून या देले, आदि निधी। शाबास। ज्ञानू, हा। तू भी एक सुपरस्टार छी, हा। मार समाजेर भूषण छ, शाबास। समाज ज्ञानीवंत छ, वाह। ज्ञानीवंत पुन्हा पंडित छ, शाबास। आणि बेटेवाळ आपल्यापेक्षा बडे ज्ञानी छ, हमार वडचून हमार परिसरेर माई। वाह। आवडा ज्ञानी ध्यानी छ, हा, हा। की प्रत्येक म्हणून भजन कळच करता आले तोंडे। मोती वाळो जलमेना आयो रे जंग। हा। आयो रे। ए, धन्य खेळू रे सेवा भायाना। मार गेरी रे खुणवताना। रात दन कीदो चा भाज। हाना, रात दन हात ओना जोड। हा भाई। ओ प्रकारेती ईश्वरसिंग बाबाजी 9 मळ जेर पचायो कच न्यानो। हा, हा। 9 मळ। हा, वा। आणि सेवा भाया नर नारी बणा नाखो। हा। आसंदूर माई शक्ती येती, भक्तीर माई ताकत येती। हा, हा। म्हणजे पामरासी काय थोरपणा। अन पहीची वाण पही बरी। आओ। हा। आपल्या ठावी इतरांना सांगावे। शाबास। शहाणे करून सोडावे सकळ जन। सकळ जन। पेटेम रेवाळी वस्तू छेई। हा। उजवलो ताई, नंबर 1 छे जे बोलणो सहज छेई। वा, वा। आओ, तू वो वातेन बी केलागो। वा। पण भक्ती नव्हे साळी भोळी। अन भक्ती सुनावरची पोळी। ये भक्ती सारू सेवा भाया जेता भाया। लडगे। ईश्वरसिंग बापूजी। त्याग करगे। हमार शिवचरण बापूजी ई मायर घर वडसुना येतो। बरोबर छ रे, घरदार छोडतानी भक्ती सारू जंगले माई डेरा बंदवतो रे बापू। 8-8 दनेर झडीर माई सेवा भाया। हा, हा। जंगलेर माई। शाबास, भक्ती हापा बदून भजन शिकायो। हा वा। पण आपण जनतार सेवा घडी जास्त तो कोनी मरावे पण कीर्ती पुरावे। वा, वा। आज याडी मरगी। चली। पण देशेर मा युट्यूब नाम चलेगो। कीर्ती रेगी। ओर बेटी बेटा पुण्यवान। हा। करंताणी एवढा सुख सोहळा अन्नदान उज अन्नदान। बरोबर छ रे, वरच के भाग्य। करंत सेवा भाया। हंस गावरीच रायो जोगी मारो गावरीच सेवाला, सेवाला मारो भाया हो। हा भाई। ए तपज मांडो रे जोगी मारो तप। बोल भाई। सेवाला मारो। खडज काढो रे जोगी मारो खडज का। सेवाला मारो। हो, अशा प्रकारे ती मार भजनी ठिकाणी पण या फुई बी सेवा पूर्ण विराम दुचू। जय सेवालाल, जय शिवचरण बापूजी, जय रामराव महाराज। बस गे रे बापू। आणि येर बाबे।